निज़म है दोस्तों। पंहिंजे कंहिंसां ॻाल्हि करीं थो, पंहिंजे कंहिंसां ॻाल्हि करीं थो, छो कूड़ी आथत ढाल करीं थो। पाण जुगन खां पंध में हुआसीं, पाण न हिकिड़े हंध में हुआसीं। पाण तुअर में थक भॻा थे, पाण तुअर में थक भॻा थे, पाण न कंहिंसां ॿख भॻा थे। हा पंहिंजी रीत अनोखी आहे, पंहिंजी प्रीत अनोखी आहे। पाण जुगन खां पंध में हुआसीं, पाण न हिकिड़े रंध में हुआसीं। पाण गुलाबी रुत ॾिठी आहे, पंहिंजी क़ौम जी मत ॾिठी आहे। पंहिंजे हाल जे गल मथां दर्द जो घोड़ो ईअं गड़ियो थे, पंहिंजो वेढ़ो जीअं विड़ियो थे। पाण त मंज़िल कोन मञी थे, पाण दगन ते पेर धरिया थे। पाण न मस्जिद मंदर थियासीं, पाण न कन्या जो अंदर थियासीं। पाण त सुनसान खंडर थियासीं, पाण वतन जी मिट्टी में हुआसीं, पाण न कंहिंजी घटी में हुआसीं। पाण चौराहा चार ॾिठा हा, कूड़ा तिन में हार ॾिठा हा। पाण हयाती सारी आहे, काठिन ते बस बारी आहे। ईअं न चइजां खारी आहे, याद न हाणे सारी आहे। ॼण त ॿार मां तारी आहे, पाण कखन में काल हुआसीं। केॾा नसारा साल हुआसीं, पोइ बि हुन सां भाल हुआसीं। हरणीअ जा ॼण छाल हुआसीं, पाण मियाणीअ मंझि विड़ियासीं। पाण टलटीअ मंझि चढ़ियासीं, पाण ॾहर में ॾीआ ॿारिया। पाण ॾहर में ॾीआ ॿारिया, पाण न पंहिंजा ॾींहं खारिया। पाण त दोदो दोलिया हुआसीं, पाण त हिमू होशू थियासीं। पाण त तुरबतुनि में दफ़न थियासीं, पाण गुसल खफ़न थियासीं। पाण त राजा ॾहर हुआसीं, पाण त सामूई शहर हुआसीं। पाण रुपले जा राज रखिया थे, पाण त पंहिंजा साज़ रखिया थे। पाण हमर जो आवाज़ रखिया थे, पाण खे छा थियो हाणे आहे। पाण खे छा थियो हाणे आहे, पंहिंजी क़ौम त घाणे आहे। रोज़ थी विकिजे नाणे आहे, हाणे वॾेरनि जा वाठा थियासीं, कमदारनि जा बाठा थियासीं। पाण ओभर ते कीअं था पलजूं, पंहिंजी तारीख़ कीअं था भुलिजूं। हाणे पाण खे जागणो पवंदो, जाग जो जहान जागणो पवंदो। हाणे पाण खे जागणो पवंदो। जी एस लहरवानी।